सकलें तयार जुयादिसँ। छिकपिनि ल्हातय् सफा सफा फ्वं दु, फ्वं मखु। न्ह्यसःलय् पत्रकारत वइत झिसि लाके न्ह्याकेगु निंतिं छगू चाहिँ स्वलेया निंतिं जातापौ खः। अय्‌जुयाः थ्व ब्वनेगु जक मखसे थुकिं झीसं छु नं धया, व चिज झीसं पालन याये मनंनिसें। जिं स्वले थ्व समग्रलय् छु छु धायेमाः धयाच्वने माली मखु जि। जिगु नां कायेमाः, थःथःपिनि नां कायेगु खः। हानं जिं जिगु नां काल धायेमाः, मेपिन्सं नं थःथःगु नां मकासे मेगु नां मकाये। जिं ब्वना, अले जिं हाले चाहिँ छिकपिं थःपिनि नां, अले पद या धायेमाः, थःगु पद तयाः चाहिँ मेगु छसिकथं ब्वनाके। नेवाः पत्रकारतय्‌गु राष्ट्रिय संगठन, नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया प्यक्वःगु तःमुँज्यां जि निर्वाचित जूगुलिं थुगु शपथ ग्रहण यानाच्वना। पत्रकार दबूया अभियानय् मन बियाः ज्या याये। नेवाः पत्रकारपिनिगु हक हित, नेवाः पत्रकारिता ख्यःया विकास लिसें नेवाः सलय् तिबः जुइक न्ह्याःवनेगु झ्वलय् जिं थःगु व्यक्तिगत स्वार्थयात त्वःताः तन, मन व वचनं निस्वार्थ भावं ज्या यायेगु बचं बियाच्वना। सुयागुं नं दबाब व प्रभावय् मच्वंसे नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया विधानया पूर्ण पालना यासें थःगु जिम्मेवारी पूर्ण इमानदारी व निष्ठापूर्वक पालना याये। संगठनयात मछिनीगु, नोक्सान जुइगु छुं नं कथंया ज्या याये मखु धकाः नं बचं बियाच्वना। जय नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू। सुभाय्। छिकपिन्सं सही यानाः थ्व समितित तुति बियादिसँ।